लागे रे, लागे रे। छागे रे, छागे रे, छागे रे। लागे रे। इनको तो गंभीर रूप से पीलिया हो गया है। अगर आज आप इनको सही समय में नहीं लाते, तो 3 से 4 दिन में इनकी जान भी जा सकती थी। साहेब, अब अभी काय करे ला पड़ही? इनको तो एडमिट करना पड़ेगा। 7 से 8 दिन यहाँ रहना पड़ेगा। सब मिलाकर 8 से 10 हजार रुपये करीब खर्चा आएगा। एडवांस के रूप में 5000 जमा कर दीजिए। ए माँ, बाबू ला फोन कर ना वो। हाँ, हेलो। ए दामाद बाबू, रुको तो। हाँ बाबूजी। अरे ते 5000 रखे हस का? 5000 रुपया? का हो गे रे? अरे थोड़ा अर्जेंट रहिस, लेके भाटापारा आवे का। ते टेंशन झन ले, मैं पैसा लेके तुरंते आत हूँ। अरे ऐसे कोई बात नहीं है, ते निकल ना, फिर बतात हूँ, पहुँच के फोन करबे मोला, हैं? अरे समधी साहब, आप एला रहन दो, मैं देवत हूँ ना पैसा, लो। वाह समधी महाराज, बिहाव नहीं होय हे, लेकिन एकर मतलब आपके नोनी ऊपर हमर कोनो अधिकार नहीं है। कैसन बात करत हो? अब एला रख लो आप, मैं संभाल लूँ। कैसे गोठियावत हो समधी साहब? मोर घर के हीरा तो मैं वैसने आप ला दे दे हूँ, फिर बिहाव के बाद ओला वैसने भी आपके पास रहना है। फिर जब तक मोर करा है ना, ओकर चिंता फिकर के अधिकार मोरे तक रहन दो महाराज। का दिल के बात के हो समधी जी। रुके बर कैसे करना है? 5-7 दिन रुकना पड़ही। लाखड़ी लोहे के भी काम चलत हे। आप मन चिंता झन करो, मैं रुक जाहूँ। अरे नहीं, नहीं दामाद बाबू, तै चिंता झन कर, अब मैं संभाल लूँ ना दोनों तरफ। का बात करथो समधी जी, ओकर रुके के मन हे तो रुकन दो ना, फिर चिंता झन करो, हमार बाबू सब संभाल लिही। ले ठीक है, फिर संभाल लूँ। ठीक है।